امت سره ډیرو کچا به ورته تکلیف ورسو خو رسول الله علیه السلام به ورته دعاګانې کول. عزیزانو د دې اخلاق او چرچا فعرش او فرش باندې خورش ولا د دې اخلاق او आवाज سم او غر او شجر او ثمر ته ورسېدو ان تر دې پوره چې د امیه ابن خلف یو غلام او چې داغه حضرت بلال رضی اللہ تعالی عنہ نمو د کلمې आवाज او د رسول الله علیه الصلاۃ والسلام محبت د بلال زړه تم ورسید. بلال په دواړو جهانو سردار مین شو او د لا اله الا الله محمد رسول الله د دې اقرار او کلمه بیان کړ. ولاړ بو یو الله تب په سجده پروتو تردا سے حد پوره چې دا اغه لا اله الا الله پزله کې چې کوم امینه واغه بهر تا او خارج ترال. امیه ابن خلف ته چوي چې ته د پیغمبر علی السلام دشمن یې او ستا غلام په هغه مین دیو ایمان پیرو. نو بلال روغستو او ورته وی چې ته زما غلامه د رسول الله علیه السلام د دین نه بووړې غنینو دا سے سزا بدر کما چې دا به تمامي دنیا د پاره د عبرت نمونه وي. بلال ورته وی په خدای قسم نه کما کلمه چې زما زړه ته رسېدلې ده کم عشق او محبت د دواړو جانو د سردار چې زما پزړه کې ده والله زما امی ابن خلف مالکان کا زما بدل تکی تکی کی پا اور اسیزی او بیائی ری کی خو اللہ کبد رسول اللہ د دین نوارما سوخ سے د دوارو جانو د سردار دغ عاشق ایمان روڑا نو پا شار عام کے بلگیاؤ چز پا رسول اللہ مین یما د رسول اللہ فلا مین یما یو اللہ منم قیامت او دوزخ منم فرشتیو کتابون منم زد اللہ پر رسول ایمان روڑما کزما بدن والے او دا پچاڑ بالے پترو باند قیم قیمشی غشی پوری را پوری وزی دمکی پا کسو کی میرا کاگی خو اللہ کبد رحمت للعالمین نوارما دغزے کی امی ابن خلف والار دے دمکی خلق پہ غور ورکو دمکی سردار آگے ورتے پہ غور ورکو چت سنگد دوارو جانو د سردار دشمنی ہے ستا غلام داغ کلموئی امی ابن خلف ورت غسکو بلال رو غستو ورتے وی و بلال وایا تزما غلام زما خبر بمنے زما حکم بمنے کبا دیگر خبر شما چتا د پیغمبر دین منو دے داغ کلمہ دے منو دے دا اغسر مینکے مخامق زنزیرون اگورا پدی بدے اتڑما او پا خدای قسم دے دالکانو جرگی بدر پسے کما پکانو بدے اولی او خورو کے بدے لغڑو ما دمکی پا گرم شگ بدے راکا گما. حضرت بلال ورتوے چکت زما مالکے زبدر لخدمت کوما زما مجازی مالکے بازار نبا سودار اوڑما گٹ برا چلو زما د بدن سرد کار دے زما دزلو ایمان باندے ستا غلبہ نشتہ دے ستا حکم نشتہ دے زبستا خدمت کوما نور بد ضیافت کوما محنت بکوما خو امی ابن خلفا ما دا رسول اللہ علیہ السلام نمن کولے نشے. امی ابن خلف آواز کچھ وقو مراش ہے دا بلال پتو دو شگو کسو کے
पे यबलख पे के शलेदल जामे वर्तवर वागुंदवे पकावे उले आओ दमा शुमानो दला सुनो प्रकार बोर पसीवे ज़गोर मां चिदे द रसूलुल्लाह मिनो मोहब्बत प्रीदियो कना कचरे पदे टोको नशलो पकाणो गुजारुनो नशलो पदे दुम्र तकलीफुनो पखौर बारुनो बांधे नशलो नुबिया बदवे मसजा वर्को मां बेलाल वांदे दे दकली मां शुमान वर पसीदी हजरत बिलाल वर्तावाज कही चिवा उम्मी इब्न खलफा जबस्ता और तकलीफ बर्दाश्त कमा हो अल्लाह कबा द ईमान नरो गर्दान शमा द रसूलुल्लाह मिन बक़ियामत पोरम प्रेन दमा वा उम्मी इब्न खलफा द द्वार द जहान द सरदार दुम्र मजेदार मोहब्बत दे कतमा पवड़ो पकाणू ले वल्ला कपे पोए गमा पमा बांधे डेरान गुजारे वल्ला कपे पोए गमा या माशुमान रापोर टोक कई लासुन रापोर प्रकई वल्ला कपे पोए गमा द जानल पमिन के ज दास गर्क शवे मा सिद दुनिया प तकलीफ में परवाह निश्ता वल्ला कबत नवाड़ बिलाल उड़वान दिखा माशुमान वर पसीदी जालिमान वर पसीदी बदकारान वर पसी मुनाफिकान वर पसी प बिलाल दखौर बारान जोड़ को बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु पखौर के लांद गिर दे गिरे पखौर बांध ककड़दा बदन स्तरगु के खौरी दी पजामो के खौर ननस दे वखौमा जुखु गद्दार और सियाकार ने मां सरब द्वारू जानू सरदार बांधे मया मां चदकानो गुजारू नो इलानु में इब्न खलफ पकड़ लो बिलाल लांद दे औ माशुमान और बांध दी दकानो बहरान पे शोरो दे हजरत बिलाल ता यो बुढ़े मंड मंडर आगला वर्तवे व बिलाला अल्लाह द पारका ददे माशुमानु द वहलुना दम्मी इब्न खलब द वहलु नजान बजका स्ताकम ईमान दे दा पजड़ के पट ओसाता द ला इलाहा इल्लल्लाह इकरार दा पजब जहार के मकवा द गमीना पजड़ के ओसाता चदाद उम्मी इब्न खलफ द माशुमानु द मके द जुल्म द सितम न पे बचे बिलाल वर्ता लाल दिन आवाज कई वर्ता वयुआ बीबी दा पकान गुजारू न वहल दी दा तंगउल दी दा जख्मू न जमा वहल दी दे मिसाल दास दे लकयो सड़ी दुनिया के जान लकंडू लखली मंगे द कुलाल नाखली यो यो लूखी द कुलाल नाखली अगा इंसान मालिक लग्या दे खरीदार लग्या दे अगा लूखी टंगई चिदा जोड़ दे कना वह बीबी कजूरवी मालिक वाली खरीदार वाखली कोरते यौसी औ द कोर प चमन के दाखिल की द कोर प अलाका के दाखिल की कदा गलोख कंगार न कई दे मातवी नु वापसी गुजार की वहा बेदा वहल दी दामा टंगई जमा ईमान अल्लाह तासो तखई जमा शान अल्लाह तासो तखई का जमा ईमान कोटवी द रसूलुल्लाह प चमन के बा दाखिल नशमा वहा बेदा वहल दी दा जमा कतलो टंगउल दी प्रेदच जमा द ईमान आवाज नन अहले मकान अहले यसरब औ तमाम दुनिया गुरी वहां बे पुख्दा कसम ने पदे वालो बांधे खफने मां बुढ़ाए ते न वापस लानो पस्तर गु बांधे उसकी माती दी औ द बिलाल द पासा ब्या दोबारा द कानो अंबार जोड़ो सोख च बिलाल पकाड़ो बांधे जख्मी शुलो
اولان دی تیوین روان شوے نو بلال بے ہوش شو بدن نے سالالا سرگو نے نظر والوتا پخدے قسم دے حاغ بلال چی دا بدن خپونا ساجدہ شلا نو لاند بے ہوش را گزار شو بلال لاند پروتے امی ابن خلق بدبخت راغے یولو یا گٹے رواغستلا او دا بلال پخلوس نے کی خودا ورتے وی و بدبختا دا کلمہ موایا دا اللہ دا وحدانیت اقرار مکوا زبد اغی پوری وحما اغی پوری بد تزنوما اغی پوری بد زیروما چی یادر نسوخی جی او یاد محمد رسول اللہ دا دن واپس ہے دا اللہ پا توحید باندے اقرار پرے دے یا وفات شے زما پا ظلم کی مرشے او یاد ایماننا انکارو کے زما دا کفر دل تراش ہے حضرت بلال آواز کئی چی و پروردگارا زچ دے پزان باندے میل کما نو دا ابو جیل ظالم دا بلہب ظالم دا عدوہ دا شیب ظالم دا امی ابن خلف پشان ظالمان و ظلم تا رالا توفیق راکا رالا طاقت راکا یا اللہ چد دی تکلیف زما پا بدن تیری گی خوز استاد من نوا نورما یا اللہ دغ طاقت راکا امی ابن خلف پسینہ باندے گھٹکے خودا لاندے پتو دوشگ پروتے امی ابن خلف ورلا پخل گزار ورکی پشند ورللت ورکی چی و بدبخت دا رسول اللہ دا کلمیو دا شہادت دا اللہ نرست شاہ دا اللہ دا دن انکارو کا بلال بخپلوینو کے رنگ دے غریب پخارو کے پروتے ناقرارو بے وسا بے بسدے امی ابن خلف قوت زنزیر نواچول او ننے پکسو دمکے کے رکھا گے خلق توئی راش ہے چھ بلال زمان دن نو گرے رسول اللہ دن قبول کو دا اللہ آئین قبول کو نراش ہو گو رہے نند بلال غوخے دا بدن سرمن دمکے پلارو پکسو شگو کے پرتدا دا بدن وینے پلارو کی تقسیم شوے حضرت بلال تا دا چار چاپیرن خلق جاڑی چه و بلال قرار شا خو بلال آواز کئی اللہ احد اللہ احد اللہ یو دے زد اللہ دے والی اقرار کو ما ذلات نمنم او ذات نمنم یعوق و یعوس نمنم نور خدایانو نمی تو بدا کزم ایمان لے نو پیو احد باند دے فلم یلد باند دے فلم یولد باند دے پروردگار عالمہ دا بلال رضی اللہ عنہ فبدل تکلیف نہ تیری گی یا اللہ تید قدرت پتماشے خدایا دا بلال غند ایمان نن ار مسلمان تورکا چستا پا دل باند مینوی ستا پا دل باند قربان شی حضرت بلال پر اخ کو خپل کوٹے لبوت لو کوٹا کے واغستا او پزنزیر نے اتڑا نور لخوراک ورکی نور لسکاک ورکی یو طرف تا بلال اگے دے بلڈاڑے تتگے دے خوپس بیرگیو بیناڑکے بلال آواز کئی چھے اللہ احد اللہ احد اللہ یو دے اللہ یو دے زد یو اللہ دا یو والی اقرار کو ما بلال واغستا او کلکی دستن پورے پس زنزیرونو باندے اتڑا امی ابن خلب چرا واپس شو ظالمانو ورطوے چے قبلی تے مخدے اسے نچرتا منزن کی او اللہ تا سجدون لگئی امی ابن خلب پاسا دا بلال مخ قبلی نواروا
हजरत बिलाल रज़ी अल्लाह तआला अन्हु पसर आ गए क़िबले ने वरलमख उगर दो नूर खातते वरलमख करो व बिलाल वर्तवई दास वजदा वे बिलाल आसना कस्ता कबली तमुखवी नु कबली तदमखवाली पवजा आसना ला तसजदो न लगे दिल में दर लमख नूर खात तरफ तवाड़ो बिलाल रज़ी अल्लाह तआला अन्हु पजंजिरनु के गिर दे चकल जान लशो नुसूर करे बदन के अगजंजिरुन नवतल सिखुन नवतल कुंडे नवते खुद बिलाल मकबले तनशो बिलाल पस्तुर गुह के मात शवे वे व परवरदिगार आलमा मुंजी उस्ता बेहतरीन इबादत है मां सजदे तन प्रीदी मां क़िबली तन प्रीदी सजदा इबादत गा तमिन प्रीदी ख्वाह परवरदिगारा जुख पसंदिर नु तड़ले मौजूर को मां या अल्लाह स्ता क़िबले तमको मां परवरदिगार आलमा तमा गोर च द बिलाल मखमर खात तदे जमाउं दगवसो परवरदिगार आलमा जस्ताद वाली करार को मां बिलाल पसंदिर नु के तड़ले दे नर खात ते मखदे च ढेर जोर को द बिलाल बदन नवी ने नशवे अगजंजिरनु के बिलाल सुन पोर तक आवाज कही चे अल्लाह अकबर न्यते उतड़ सुब्हानक अल्लाहुम्मा रुकू कैदे लजी पसजदा वर टिटीगी परवरदिगार आलम बिलाल गोरे च सजदा लगूल निशी क़िबले तमखूल निशी द बिलाल दुमर वक्त है या अल्लाह दुमर वस्त है दुमर ताकत है च जंजीर ने बदन के लाड़ल विने रवान शवे खुया अल्लाह स्ता तसजदा लगई या अल्लाह दा सजदे द बिलाल मंजूर का बरन परवरदिगार आलम तमाम कायनात ऐलान कई फरिश्तों ऐलान कई चिवाए जमा मलेको द आसमान मखलूका राशे जमा पदिन मयन उगोरे बिलाल तो उगोरे चे पजंजिरुन तड़ल रे बिया माता सजदा लगई खो सजदा लगूले निशी दाया व सजदा द बिलाल अगर कज़म के लला नड़ला खुमात पडेर से बांध मंजूर अदा व बिलाला कस्ता द बदन वी नज़म के ललाड़शी औ पक मज़म कभी न प्रूजे दाबद तमाम उम्मत गुना पावस के अल्लाह वाली द बिलाल द बदन विना दा अल्लाह रज़ा द पार कुर्बान नन बिलाल चे कलश पते रशन बिलाल ता बुझे आवाज कई अबिलाहब आवाज कई चे आगे पूरी बहुगे उतगे चे तरसो पूरी दर नसाखत लैनवी हजरत बिलाल आवाज कही वो मियम ने खलफा जमा कटूल उमर बदन उगे हुई बदन मित गए हुई जमा परवानिश दे खुदा जब में प्रेदा चज पे दाला कलिम हुए दाला लुयो बड़ाई पे बयान कमा बिलाल बिया प्राणस्तो औ पोते वाला जंजीर नवाचोल द बिलाल बदन दन पज़्म कबाने दमके पकुसो के औ पकाणु की राकागी द बिलाल शर्मल्लान दे पातना पज़्म कपूरे द बदनना द शर्मना वखे लग्या दे पाती कीगी खुम्मी अपने खलब तकार निगदी व बदबख्त ज़बय वल्ला मनमा वल्ला कबदय वल्ला न इनकार कमा बिलाल दिन आवाज कही चे व बदबख्ता व जालिम कतप मां बाले सोम रज़लम के मां अड़ूले नशे ज़कच द दीन नीना रसूलुल्लाह अलैहि सलाम मीना जमा द बदन रगुनु के तकसीम दा जमा पविन के जैशवेदा जमा रत कुशवेदा वल्लाह कबद रसूलुल्लाह मीना प्रेदमा नल तमाम कायनात अल्लाह फरमाई चे बिलाल पर रसूलुल्लाह मयल्ले
नो ऐ कायनात गवाओं से जबरूत और लाहूत फरिश्तों तासु गवाओं से चज़प बिलाल मयन शुमा ज़क बिलाल जमा प हबीब मयन ले अग बिलाल नंद मके पकुसो की राकागी हाय द बिलाल वखा पज़्म कपात शुआ विनो बांधे लार गुदर रंग दी औ द बिलाल सर तकलीफ न दी उम्मी इब्न खलफ वागस्तो औलांदे पतो दूश गुवाचो बिलाल नवी निरवानी दी बिलाल पखपुल विनो खरोब दे नंदद्वे में रोज तकलीफ बांधे रागे उम्मी इब्न खलफ वर्तवई हुआ बिलाला स्ताद बदल पविनु बाने लांदे द मकेश गलम दशुला स्ताद बदल सरमन पलारू के पातशवा व बदबख्त बेगालबा द दे नजियात सजा दर कमा खुद दे ईमान नवोड़ा इस्लाम नवोड़ा द रसूलुल्लाह अलैहि सलाम मिन प्रेदा हजरत बिलाल वर्त आवाज कही चे आमनतु बिल्लाह व बिमुहम्मद रसूलुल्लाह जमा ईमान पाला दे ईमान पाला रोणम औ प मुहम्मद रसूलुल्लाह ईमान दे हिरगिज बतवा नौरमा उम्मी इब्न खलफ आवाज को चिल्ला से अंबुर रोड़े अंबुर वाला रा गए बिलाल तावाज कही दे अंबुर तो गोरा वर्तवे कुर्बान पांबुर बांध जमान द बदन अगा बियल बियल वखतु बासे परवानिश्ता कसर मन रानो बासे परवानिश्ता खुजब उखल में प्रेदा चेज़ पेदा अल्लाह बढ़ाई द रसूलुल्लाह अलैहि सलाम हुस्न और सिफत नात इकरार को माँ वो अपनी उम्मी इब्न खलफा जमाजिब प्रेदा चे द रसूलुल्लाह अलैहि सलाम कलिमा पे बांधवा माँ हजरत बिलाल पसीने गटके खौदा पसंदुरने उहा औ आवाज़ों को चे वह बदबख्तान उराश है दाम्बुर वाखले द बिलाल जब रऊबास है औ द बिलाल न जब कट के चे दे पजब बांधे द अल्लाह द वहदानियत द रसूलुल्लाह द रिसालत इकरार न कई द नजब उबास है चे पजब बांध गुंगेशी जमा ब अलख्वाय खशी हजरत बिलाल तबे अंबुर वरवा चोलो औ जब बेवल ताऊला खु बिलाल व बिया मवाज को उच अल्लाह यौदे मालिक द इज्जत यौदे मालिक द जिल्लत यौदे मुश्किल कोशा यौदे हजत रवा यौदे वल्लाह कबल तरफ तवरमा द हजरत बिलाल द्रेम वजराजी खुमखश पर अगला दशपे वागस्तो वर्तावास कई चे व बिलाला जमुंगा उमना बेगाल ज्याद तकलीफ रवान ले बिलाल वर्तवई जमार तकलीफ तगाड़ा दा खुदा अल्लाह दमीन नौरे दे नशमा नने द बिलाल पखपो के जंजीर वाचो औ बरौ ने पूरे उतरा तीरो लहड़ पूरे उतरा द बिलाल इख्पून द्वे मिशपेला द्रे मिशपेला दख्पून ज़वरन को बिलाल सर लांद दे पेवर बांध दी औ जामियत न उस्तवस्ते उम्मी इब्न खलफ आवाज गई चियो डल तकरजाना राशे दाशनी चुकी वाखले लख्त वाखले द बिलाल सरमन पद लख्त वहलु की गुजार के हजरत बिलाल लौड़े ज़वरंदे पखुदे कसम दे कमीज दे न उगरदेदा उम्मी इब्न खलफ हुक्म को चे बिलाल बांधे जवानान दम दम राशई दा बेशमार लख दी द गुटवाला लख दी खंडु खार दे पलख के द बिलाल बदन बांधे योसू जवानान पदे लख्त शुरू वाचवे चिविनत न लांदे उजी सरमल ते न गुजारशी हजरत बिलाल उल्टा ज़वरंदे उद बदन ने जामे लांद दी
यौ लंगे प बदन दे शाम मुबारक बरमंडदा औ ज़वानान रागल लस ज़वानान राजी औ प बिलाल द तुरो प बिलाल द चुको द जंजीरुनो द गुशो द नेजो गुजारू न कई औ बिलाल मजलूम वर्तवरलान दे यौरज बिलाल ये पलम दो बदन बांधे वागस्ता प और द पासा प सरवर को द पासे वाचो द बिलाल नबी न रवानवा द बिलाल बदन ना चिकल भी न लाड़ा पागे सुरस करो बांधे प्रेवता हत्ता के द बिलाल पविनो बांधे अंगार मनुष्यो द बिलाल पविनो बांधे और मनुष्यो द बिलाल द बदन ना लुखड़ा खीजी आगे कबूल अदा खुद अल्लाह दे दिन न वापस कीगी ईमान चाला नवर कई ज़का पर रसूलुल्लाह बांधे मायल दे और बे करीम वही ची व बिलाला ताच द रसूलुल्लाह अलैहि सलाम भी नवागस्ता न पदे बांधता खबरदार होसा चश्म का बतासर मीन कई आसमान बतासर मीन कई नूर बतासर मीन कई कमर बतासर मीन कई ज़कच अल्लाह पता मयन दे अल्लाह तासर मीन कई सोच द रसूलुल्लाह सरा मीनो मोहब्बत कई उल्फत वरसर कई अगसर अल्लाह मीन कई बल्कि तमाम कायनात वरसरा ज़मका आसमान वसर मीन कई जिनो बशर इंसान वरसर मीन कई या अल्लाह मुंगम पद्वारु जानू सरदार बांधे मयल का जमुंगम वर्सर मीन पैदा का अजीजानु सवख द हजरत बिलाल दरे मशपरागला नो दशपे पगरमो औ सरो सरवट को बांधे वाचो औ वहल बांधे पेशोरो वाचोला दा से हद पूरे चे द बिलाल पविनु बांधे गसरे सरवट के दामड़े शुले और इरे शुले बिलाल लांदे न आवाज गई वर्तवे वो मी इब्न खलफा खुदा कसम दे नन जमा यौल समरजदा न दे खुराक राकड़े दे न दे रालस काक राकड़े दे वदा अल्लाह बंदा अल्लाह न उयरेगा स्ता खिदमत के बफरक नरा वलम मेहनत के बफरक नरा वलमा शुंड में उजदी जब में उजदा द अल्लाह न उयरेगा अल्लाह उमना ज़खुजम दे साइमा यो गुटु बुरा लराका उम्मी अपने खलफ पर तवैची व बिलाला तजमा गुलाम जद द वजुल कोशिश को मां जद द पान से कोल कोशिश को मां औ तजमान ओ बगवाड़े हजरत बिलाल जब चशविदा शुंडे उच दे और अंगेम जड़ दे तकलीफों मुसीबत के घेर दे द पास पे द लख्त बारान दे द चुकू गुजारू नदी गटे वरल पसीन के खौ दे पमरे वलो मी अपने खलफ उदरे दो बे आवाज को वदम के नौजवानानो माशुमानु राश है बिलाल नगट लड़को मां बिलाल बड़वान दिवे होता सोवर पसेश है औ पकाणो बांधे रही सारख है बिलाल बंडन शिवाले ज़कच उगे दे बिलाल तख्ते दिल नशी ज़कच तगे दे देर बेवसो बेबसो बेताकत दे आओ प बिलाल ब्याद काणु बारान शो हजरत बिलाल आवाज कई ब्याद चे अल्लाह याओ दे अल्लाह ला शरीक माबूद बरहक दे कज़मा सजदवी यो अल्लाह तबई कज़मा आवाज़ी यो अल्लाह तबई कज़मा सोम्र सिफत वसफी अबद अल्लाहवी या अल्लाह ज़स्तान मदद वाड़मा या अल्लाह ज़स्तान इमदाद वाड़मा या अल्लाह तमने का बादशाह
फौरी द परवरदिगार आलम पाक खुदाए के दुमरा ले जोश रागे रहमत जोश वालो और फौरी द अबू बकर फजल के वहां चोला इल्हाम अबू बकर तोशो चुआ अबू बकर पासा दमके मुकर्रमे कुसो तलाशा द यौ मजलूम खबर वाला कि हजरत अबू बकर सिद्दीक पासे दमकी कुसो तरा गए दमाशुमानु चगे वोरे दे लासुनो प्रकारे वोरे द कानु खरसारे वोरे औ द मजलूम बिलाल फरियादे पक वगरा गए हजरत सिद्दीक अकबर रवान शो औच समाले रागे द हजरत बिलाल नंदारो तमाशा उकरा न पस्तुर गुबान दे दो गुबारान रागे आवाज कुछ वौमी इब्न खलफा कत यौलवे सरदारे नजम दमकी यौलवे ताजदारे मां यौलवे सालारे मां यौलवे मालदारे मां व बदबख्त दुमर ज़ुल्म प बिलाल मकवा वर्तवी इब्न खलफा बिलाल मजलूम ने जुल्म पे मकवा बिलाल मासूम ने जबर पे मकवा बिलाल ता सवेली दी कखलाए कड़ी च बदले दर कमा कखते कड़ी च बदले दर कमा खुद बिलाल न गटा ऊंचा तका उम्मी इब्न खलफ अबू बकर तवे करार शाह दा जमा गुलाम दे जमा हुक्म दा दे चदे बद रसूलुल्लाह द दीन न औरी द अल्लाह द वहदानियत इकरार न ब इनकार कई अबू बकर ते परवाह मकवा द्वे में गटे रवा गस्ता औ द अबू बकर द कस्त द बिलाल पसिन के खौदा माशुमान तवे राशे माशुमान रागल पकाणु गुजारू न उकल वे उस खौर रवा द सदीक अकबर द कस्त प बिलाल द खौर बारान जोड़ के द खौर डीरियो बारू न प बिलाल वाला बिलाल अबू बकर निर्देशो वर्तवे वो बिलाला द इब्न खलफ मक्के इकरार मकवा जुड़ के अल्लाह यौमना द रसूलुल्लाह अलैहि सलाम रिसालत मना जाहिर के इनकार का बातिल के स्ताद बातिल न बयो अल्लाह खबर हुई खुजान तकलीफ न बज का बिलाल और तवैदास मीना में जुड़ के प्रतदा दास इश्क में पजड़ के प्रोत मोहब्बत में पजड़ के प्रोत द अल्लाह सर उल्फत में पजड़ के प्रोत है अबू बकर अल्लाह के पटूल है शमा कलच इश्क राशि गुरु न लड़ गई कलच इश्क राशि दरिया न लड़ गई कलच इश्क राशि तमाम कायनात के इश्क कौमी न जान खई अबू बकर द रसूलुल्लाह मीना संग पटकमा द सदीक अकबर मखके पे उम्मी ज़ुल्म नूरम शोरो को अबू बकर सदीक वर्तो वो उम्मी इब्न खलफा देर मजेदार गुलाम दे दीनदार गुलाम दे अमानतदार गुलाम दे दा जमा प हबीब मयन दे जमा प मुजीब बांधे मयन दे जमा प तबीब बांधे मयन दे यो तरफ तमाम पर रसूलुल्लाह ईमान रोने दे खुद उम्र तकलीफ में न दे बर्दाश्त करे नन बिलाल ईमान रोने दे खुद रसूलुल्लाह पमीना बिलाल पजान देर तक बिलुपु न बर्दाश्त का उम्मी इब्न खलफ प्रेगेदा बस्ते माफी का अबू बकर तुम आवाज कई कचरे तो प बिलाल मयन ये माने अखलास उलगवाड़े नो कतजानता सरदार है यौलवी मालदार है राशनन बिलाल जमाना वाला अबू बकर सिद्दीक खुशाला शुचवा परवरदिगारा कचरे बिलाल प पैसो खलासीगी प दौलत खलासीगी ता अबू बकर ल दौलत वर्कड़ दे या लानल बस्ता बंदा पता मयन औस्ताशक बिलाल द उम्मी इब्न खलफ न अगलमा द अबू बकर सिद्दीक के अल्लाह इल्का उकला इल्हाम उकलो
बिलाल वाखला पर रसूलुल्लाह मयंदे उम्द रसूलुल्लाह जोले ले यौसा उम्मी इब्न खलफ ते दौलत उशमारा बिलाल ते वागस्ता डेरे इनाम वर्को बदलो अवज वर्को औ बिलाल ते किरा पोर तक बिलाल पगे के प्रोते दा अबू बकर शुक्रिया अदा कई वो अबू बकर अस्ताज डेर एहसान मने मा जब टूल उमर सजदे लगोम ताब दुआन नु बासम टूल उमर बजड़ा को मा ताब दुआन नु बासम वा अबू बकरा पक्क में शमिच मयन यमा मालिक अग शमिल बोजा सदीक अकबर बिलाल वागस्ता औ फौरी रवान शो द मुहम्मद रसूलुल्लाह दरबार तरालल द रिसालत दरबार तरालल अबू बकर सदीक बिलाल दलासनी वलदे द बिलाल द बदन नवीन बेगे सरमने लांदे गुर्दे दिलदा रंगे तक तोरो जड़दे शुंडे उचदे औ जब तदा सदीक अकबर सर वलार दे च हुजूर दरबार के वलिदा अबू बकर आवाज कई या रसूल अल्लाह सलाम अलैक रसूलुल्लाह अलैहि सलाम वर्त या अबा बकर दाखवा के दर सर सूख दे दद बदन खुदे कमजोर है दे प बदन जख्म दी शुंडे उच दी सरगे वर प्रूत दी वा अबू बकर दादे सोकरा वस्ता दादे द कमजे न गुलाम रा रवान का दा खुदे कमजोर है औ बेवसो बे ताकत दे पद बांध सके ददवाड़ू जानू सरदार ता अबू बकर मखकशो अबू बकर तो या रसूल अल्लाह जमा प्लार मोरता न कुर्बान शाह बदन में दर न कुर्बान शाह दद बिलाल नुमने दाद हबश यो हबशी गुलाम दे बिलाल नामदा दाद उम्मी इब्न खलफ गुलाम दे दाग बंदी वो खो पता बंद मयन दे तासर मीना दा पता ईमान रोड़े दे पता बांधे इश्क दे पता सर मोहब्बत दे आगे मोहब्बत दो वजना दे उम्मी इब्न खलफ वागस्ता पगर मुशगु के बेराख का गट बेवर ने पसीना के खौदे माशुमान बेवर पसे कल ननु में अपने खलब बिलाल द पास गटे खेवे चिज पे बांध रालमा द बिलाल आवाज दाओ चे अल्लाहु अहद जप मयन शुमा बिलाल पर रसूलुल्लाह मयन ने बिलाल लांदे न आवाज कई चे आमनतु बिरब्बिल आलमीन व बि मुहम्मदुर रसूलुल्लाह जमा ईमान पर रब्बिल आलमीन औ ईमान में पर रसूलुल्लाह ए हबीबा सदीक पर सर दुमर दौलत हो चे बिलाल में दम इब्न खलफ नवागस्ता औ उस्ताद दरबार त मेरा आवाज उस द बिलाल मिनदा औ उस्ताद मिनदा द बिलाल चे संग खोखई दे में उस्ताद चमन बुलबुल औ उस्ताद चमन तू तिकड़ो या रसूल अल्लाह पखपल दरबार के बिलाल जान मंजूर का हजरत बिलाल द्वारू जानू सरदार पखपो के प्रेमता पचुक चुक जानी या रसूल अल्लाह जमा द वहलो द तकलीफुन समर मात मिलाओ शवा औ अगदादा चेजस्ता दरबार के खिदमत ला द गुलाम पर हसीयत द खुदाम पर हसीयत रात लिल मा गुस्तल खुया अल्लाह शुक्र दे चता द खपल हबीब लमन लरा वास्तमा द्वारू जानू सरदार नास दगद जिब्रील अमीन रा गए वर्तव या रसूल अल्लाह तब हिजरत गए बिलाल बमदर सरई सिद्दीक अकबर बदर सरई उस्मान बदर सरई हजरत अली बदर सरई मरगरी बदर सरई चकल मस्जिद नबवी जोड़ के नो द बिलाल पर आवाज ब इश्की आवाज द मोहब्बत आवाज बांधे अल्लाह मयन दे बिलाल बता सरई उस्ताद इबादत द पार बखल को तैलाल कई सवक्त मस्जिद नबवी त रसूलुल्लाह अलैहि सलाम रा गए नो रसूल मकबूल ते अर्ज को वे या रसूल अल्लाह
उम्मी इब्न खलब ऐलान कर दे कि जंग बदर लवर जमा पर रसूलुल्लाह अलैहि सलाम बा द तुर गुजार को मां जंग बदर तमे प्रेदा कस्ता इजाजवी उम्मी इब्न खलब जमा मालिको पमे जुल्म न कर दी पमे जबर कर दे सतमे कर दे या रसूल अल्लाह ककला द जंग बदर मुकरागला उम्मी इब्न खलब रागे नुमावर प्रेदा चुम्मी इब्न खलब दरल मुर्दार कमा सवक्त द जंग बदर ऐलान शो रसूलुल्लाह अलैहि सलाम मैदान तलाड़ा बिलाल पमंडा वरगे वर्तवैया रसूल अल्लाह अगद काफिरानु के उम्मी इब्न खलब वलाद है तुरे पलास के दा नेज़े पलास के दा कस्ता इजाजवी चे सरद तुरो नेज़े पे बांधे वर्षमा या बमा शहीद की या बदुम्मी इब्न खलपना सौबा समा औ पदी तुरबे मुर्दार कमा बिलाल तो रसूलुल्लाह अलैहि सलाम फरमायल कि वह बिलाल वर्षा फजल दे अरमानी और सर पूरा का उम्मी इब्न खलब बांधे वर गए आवाज कही बिलाल कि अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर बिलाल वर मंडके उम्मी इब्न खलब गुजारो को यौला से तिपरे को चबल गुजारे को मले वर लमा तकड़ा उम्मी इब्न खलब बांधे दतुरु यौलस गुजारनो को आंतर दे पोरे चे पज्म कहरा गुजार को ननवर तो बिलाल पसीना नाज दे बिलाल वर्तो हुआ बदबख्ता ज़अग़ बिलालुम चिताबा दमके पगर मुशुगु के राह कमा पकाणु के राह कमा जमा पसीना दे गट लगो लेवा नन अग़ बिलाल ले चे बदबख्ता पसीना नाज दे वर्तो हुआ बिलाला सिनेना में पासा बदन में बेकार दे विना तिलाड़ उतला व बिलाला जमाद मरे न तुरु चतका कस जोड़ शुमा न ब्या बदा से जुल्म न कोमा बिलाल वर्ता आवाज कही चसंग मादर तो फरियाद कहो जद न प्रे खौदम खुद यो अल्लाह चिद कम अल्लाह माए करार कहो पकम अल्लाह मायनुमा न द अग परवरदिगार नसरत औ इमदाद मा सरो ताने अखलास कमा हुआ बदबख्ता नंदिमाना बेदा अल्लाह न बरसो खलासूल निशी औ दा अल्लाह द हबीबुकुम दे ची उम्मी इब्न खलब मुर्दार का तुरे वाला पमरे बांध के खौदा बिलाल पे खपल यखलो बड़ा से पे सोर को औ द तने ने सर जुदा को उम्मी इब्न खलब मुर्दार को मंड मंड रसूलुल्लाह अलैहि सलाम डरा गए वे या रसूल अल्लाह उम्मी इब्न खलब खुद वहलमा तज़नउलमा तकलीफ पेरा को खो उम्मी इब्न खलब ना बदबख्तना में सर गुदार को औ पतुर बांध में मुर्दार करो सवक्त तो द्वारू जानू सरदार मस्जिद नबवी तरा गए मस्जिद नबवी के द मुअज्जिनीन खबर हुआ जिब्रील अमीन रा गए हुजूर तो या रसूल अल्लाह अस्सलामु अलैक सलाम नबद आर्जा दे कि अल्लाह फरमाई बिलाल पता मयन ले जप बिलाल मयन यमा द बिलाल पावास मयन यमा द चिबलान दे दो मी इब्न खलपना गटो द शुगुना जंजीरुन वहलु के अल्लाह अकबर वे माले मजरा कोला मातल इज्जत हसनेद नन बद अल्लाह अकबर औ द अशहदु अल्लाह औ द अशहदु अन्न मुहम्मदुर रसूल ऐलान आजान दादा बिलाल पखलो मालतर अर्श राजी व हबीब अल्लाह फरमाई चिप बिलाल बांधे आजानों का दे बस्ताद जुमात मुअज्जिन हुई देबा द अल्लाह दरबार के द क़ियामत पौरस बांधे लुए उचत सट वलाड़ी द तमाम सहाबों न बलुड़वी जकच दे बस्ता मुअज्जिन हुई अल्लाह द दुपावाज मयन ले
हजरत बिलाल दे विच पासा मसने तवर्शा आजान खानी तवर्शा ए बिलाल आजान का बिलाल चसवक आजान शुरू को चे अल्लाह अकबर अल्लाह अकबर आवाज द बिलाल दजल दमीने हो द मोहब्बत आवाज हो द तमाम मदीने मुनव्वरे के द अरे उन्हें आवाज आ गए कि अल्लाह अकबर अल्लाह अकबर द बिलाल दा से आवाज हो कि द अर्श मुनारो तलाड़ा अतराफ दासमानु तलाड़ा फौरी तमाम खलको वगुनो तद बिलाल द अजान आवाज हो रसेदा रब करीम जिब्रील अमीन तो फरमाल चलाश हबीब तो आया चदा मस्ता मुअज्जिन मुकर्रर को खुच कल बिलाल बा अशहदु तरागे नो असहदु युवे च असहदु अल्लाह इलाहा इल्लल्लाह व असहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह दगलत साहबा किरामो चाप के तराज को चुप बिलाल अजान मकवे द बिलाल जबत तदा द शिन पजे सिनवई औ द से अदाई द शिन्ना डेर लरेदा न खुदा द पारक बाज कसान तराज कई च बिलाल दे अजान कई जक बिलाल असहदु अल्लाह वे औ पकार अशहदु अल्लाह दी हत्ता के च बिलाल दा अजान
عزیزانو سو وخت د حضرت بلال درې مشپراغله نو د شپې په ګرمو او سرو سروټ کو باندې واچو او وحلو باندې په شورو واچولا دا سه حد پوره چې د بلال په وینو باندې غسرې سروټ کې دامړې شول او ایرې شولې بلال لاندې نه आवाज کوي ورته وی و می ابن خلفا په خدای قسم دې نن زما یو لسم ورځدا نه د خوراک را کړې دې نه د را لسکاک را کړې دې ودا الله بندا اللہ نہ اویریگا ستا خدمت کے بفرق نرا ولم محنت کے بفرق نرا ولما شنڈ میں اجدی جب میں اجدا دا اللہ نہ اویریگا اللہ امنا زخو جم دے سائما یو گٹو برا لراکا امی ابن خلف ورطوئی چی و بلالا تزما غلام زد د وجلو کوشش کوما زد د پانس کولو کوشش کوما او تزمان او بغواړه حضرت بلال جبو چشودا شونډه وچ دی رنگم زړ دی تکلیف او مصیبت کے گیر دے د پاس پہ د لخت باران دے د چکو گزارو ندی گٹے ورل پسینہ کے خو دے پمرے ولو می ابن خلف ادرے دو بے آواز کو ودم کے نوجوانانو معشومانو راشے بلال نگٹ لرکوما بلال بڑوان دیوی او تاسو ور پسیش ہے او پکانو باندے رئیسار کھے بلال منڈا نشی والے زکچ اگے دے بلال تخدے دی نشی زکچ تگے دے دیر بے وسو بے بسو بے طاقت دے او پا بلال بیاد کانو باران شو حضرت بلال آواز کئی بیاد چے اللہ یاو دے اللہ لا شریک معبود برحق دے کزما سجدوی نو یو اللہ تبئی کزما آوازوی یو اللہ تبئی کزما سومر صفت و وصفی عبد اللہ وی یا اللہ زستان مدد غوارما یا اللہ زستان امداد غوارما یا اللہ تمنے کعبان شاہ فوری دا پروردگار عالم پاک خدای کے دمرا لوے جوش را گئے رحمت جوش والو او فوری دا ابو بکر پزل کے واچولا الہام ابو بکر توشو چوا ابو بکر پاسا دمکی مکرمی کسو تلاشا دا یو مظلوم خبر والا چہ حضرت ابو بکر صدیق پاسے دا دمکی کسو ترا گئے دماشمانو چگے وورے دے لاسونو پرکارے وورے دا دکانو خرسارے وورے دا او دا مظلوم بلال فریاد پک وگرا گئے حضرت صدیق اکبر را روان شو او چه سمال را گئے دا حضرت بلال نندارو تماشا اکڑا نو پستر کو باندے دوخ کو باران را گئے آواز کچھ وامی ابن خلفا کتا یولوے سردارے نظم دا مکی یولوے تاجدارے ماں یولوے سالارے ماں یولوے مالدارے ماں و بدبخت دمر ظلم پا بلال مکوا ورطوی و ابن خلفا بلال مظلوم نے ظلم پہ مکوا بلال معصوم نے جبر پہ مکوا بلال تا تسویلی دی کہ خلائی کڑی چی بدلے در کما کہ خطے کڑی چی بدلے در کما خود بلال نگٹا اوچا تکا امی ابن خلف ابو بکر توی قرار شاہ
दा ज़मा गुलाम दे ज़मा हुक्म दा दे चे दे बद रसूलुल्लाह द दीन न औरी द अल्लाह द वहदानियत इकरार न ब इनकार कई अबू बकर ते परवाह मकवा द्वे में गटे रवा गस्ता औ द अबू बकर द कस्त द बिलाल पसिन के खौदा माशुमान तवेराश है माशुमान रागलल पकाणु गुजारू न उकल वे उस खौर रावाले द सदीक अकबर द कस्त प बिलाल द खौर बारान जोड़ के द खौर डीरियो बारू न प बिलाल वाला बिलाल अबू बकर रानी देशो वर्तवे वो बिलाला दामी अपने खलब मख के इकरार मकवा जुड़ के अल्लाह यौमना द रसूलुल्लाह अलैहि सलाम रिसालत मना जाहिर के इनकार का प बातिल के स्ताद बातिल न बयो अल्लाह खबर हुई खुजान तकलीफ न बज का बिलाल और तवैदास मीना में जुड़ के प्रतदा दास इश्क में पजड़ के प्रोत मोहब्बत में पजड़ के प्रोत दा अल्लाह सर उल्फत में पजड़ के प्रोत है अबू बकर अल्लाह के पटूल शमा कलच इश्क राशि गुरु न लड़ गई कलच इश्क राशि दरियाबू न लड़ गई कलच इश्क राशि तमाम कायनात के इश्क कौमी न जान खई अबू बकर द रसूलुल्लाह मीना संग पटकमा द सदीक अकबर मख के प्युमी जुल्म नूरम शोरो को अबू बकर सदीक वर्त वो ने खलपा देर मजेदार गुलाम दे दीनदार गुलाम दे अमानतदार गुलाम दे दा ज़मा प हबीब मयन दे ज़मा प मुजीब बांधे मयन दे ज़मा प तबीब बांधे मयन दे यो तरफ तमाम पर रसूलुल्लाह ईमान रोड़ दे खुद उम्र तकलीफ में न दे बर्दाश्त करे नन बिलाल ईमान रोड़ दे खुद रसूलुल्लाह प मीना बिलाल पजान देर तक बिलुपु न बर्दाश्त का उम्मी अपने खला प प्रेगेदा बस्ते माफी का अबू बकर तुम आवाज पाई कचरे तो प बिलाल मयन ये माने अखलासुल ग़ाड़े नो कतजानता सरदार है यौलवी मालदार है राशनन बिलाल जमाना वाला अबू बकर सदीक खुशाला शुचवा परवरदिगारा कचरे बिलाल प पैसो खलासीगी प दौलत खलासीगी ता अबू बकर ल दौलत वर्कड़ दे या अल्लाह नन बस्ता बंदा पता मयन औस्ता आशिक बिलाल द उम्मी इब्न खलफ न अगलमा द अबू बकर सदीक के अल्लाह इल्का उकला इल्हाम उकलो बिलाल वाखला पर रसूलुल्लाह मयन दे उम्द रसूलुल्लाह जोले ले यौसा उम्मी अपने खलब ते दौलत उशमारा बिलाल इतवागस्ता देरे इनाम वर्क बदलो अवज़ वर्क औ बिलाल तगी किरा पोर्त का बिलाल पगे के प्रोते दा अबू बकर शुक्रिया अदा कई वो अबू बकर अस्ताज डेर एहसान मने मा जब टूल उमर सजदे लगोम ताब दुआन नु बासम टूल उमर बजड़ा कोमा ताब दुआन नु बासम वा अबू बकरा पक्क में शमच मयन यमा मालिक अग शमिल बोजा सदीक अकबर बिलाल वागस्ता औ फौरी रवान शो द मुहम्मद रसूलुल्लाह दरबार तरालल द रिसालत दरबार तरालल अबू बकर सदीक बिलाल द लासनी वलदे द बिलाल द बदन नवीन बेगे सरमने लांदे गुर्दे दिलदार अरजाद पार कुर्बान नन बिलाल चे कलश बतेर शवन बिलाल ताबुजे आवाज कई अबिलाहब आवाज कई चे आगे पूरी बहुगे उतगे चे तरसो पूरे दर नसाखत लैनवी हजरत बिलाल आवाज कई चे वो मी अपने खलफा जमा कटूल उमर बदन उगे हुई
बदन में तो गए जमा परवानिश्त दे खुदा जब में प्रेदा चज पे दाला कलिमा हुए दाला लुयो बनाई पे बयान कमा बिलाल बिया प्राणस्तो औ पोते वाला जंजीर नवाचोल द बिलाल बदन दन पज्म कबाने द मके पकुसो के औ पकाणु की राकागी द बिलाल शर्मल्ला दे पातना पज्म कपूरे द बदनना द शर्मना वख लग्या दे पाती कीगी खुम्मी अपने खलब तकार निगदी व बदबख्त ज़बय वल्ला मनमा वल्ला कबदय वल्ला न इनकार कमा बिलाल दिन आवाज कही चे व बदबख्ता व जालिम कतप माँ बाने सोम रज़लम के माँ अड़ूले नशे ज़कच दीन मीना रसूलुल्लाह अलैहि सलाम मीना जमा द बदन रगुनु की तकसीम दा जमा पविन की जैशविदा जमा रत कुशविदा वल्लाह कबद रसूलुल्लाह मीना प्रेदमा नल तमाम कायनात अल्लाह फरमाई चे बिलाल पर रसूलुल्लाह मयल्ले न ए कायनात गवाओं से जबरूत लाहूत परश्तो तासु गवाओं से चे ज़प बिलाल मयन शुमा ज़क बिलाल जमा प हबीब मयल्ले अग बिलाल नंद मके पकुसो की राकागी हाय द बिलाल वखा पज्म कपात शुआ विनो बांधे लार गुदर रंग दी औ द बिलाल सर तकलीफ नदी उम्मी इब्न खलफ वागस्तो औलांदे पतो दूश गुवाचो बिलाल नवी निरवानी दी बिलाल पखपुल विनो खरोब दे नंदद्वे में रोज तकलीफ बांध रागे उम्मी इब्न खलफ वर्तवई हुआ बिलाला स्ताद बदल पविनु बाने लांदे द मकेश गलम द शुला स्ताद बदन सरमन पलारू के पातशवा व बदबख्त बेगालबा द दे नजियात सजा दर कमा खुद दे ईमान नवौड़ा इस्लाम नवौड़ा द रसूलुल्लाह अलैहि सलाम मिन प्रेदा हजरत बिलाल करता आवाज कही चे आमनतु बिल्लाह व बि मुहम्मद रसूलुल्लाह जमा ईमान पाला दे ईमान पाला रौणम औ प मुहम्मद रसूलुल्लाह ईमान दे हिरगिज बतवा नौणमा उम्मी अपने खलप आवाज को चिल्ला से अंबुर रौड़े अंबुर वाला रा गए बिलाल तावाज कही दे अंबुर तो गोरा वर्तवे कुर्बान पांबुर बांध जमा द बदन अगा बियल बियल वखतु बासे परवानिश्ता कसर मन रानो बासे परवानिश्ता खुज बौखल में प्रेदा चेज पेदा अल्लाह बढ़ाई द रसूलुल्लाह अलैहि सलाम हुस्न और सिफत नात इकरार को मां व अपनी उम्मी इब्न खलफा जमा जब प्रेदा चे द रसूलुल्लाह अलैहि सलाम कलिमा पे बांधवा मां हजरत बिलाल पसीने गटकी खौदा पसंदुरने उह औ आवाज को चे व बदबख्तान उराश है दाम्बुर वाखले द बिलाल जबरूबा से औ द बिलाल न जब कट के चे दे पजब बांधे द अल्लाह द वहदानियत द रसूलुल्लाह द रिसालत इकरार न कई द नजब उबा से चे पजब बांध गुंगेशी जमा ब अलख्वाय खशी हजरत बिलाल तबे अंबुर वरवा चोलो औ जब बेवलताउला खु बिलाल व बिया मवाज को चे अल्लाह यौदे मालिक द इज्जत यौदे मालिक द जिल्लत यौदे मुश्किल कोशा यौदे हजत रवा यौदे वल्लाह कबल तरफ तवरमा द हजरत बिलाल द्रेम वजराजी मखश पर अगला दशपे वागस्तो वर्ता वास कई व बिलाला जमुंगा उमना बेगाल ज्याद तकलीफ रवान ले
बिलाल ورته وای زمار تکلیف ته غاړه دا خدا الله د مين نورې دې نشما نن د بلال پخپو کې زنجیر واچو او برونه پوری وتړو تیرو لہڑ پورے اتڑا د بلال اخپون دوے مشپیلا درے مشپیلا د اخپون زوران کو بلال سر لاند دے پیور باند دی او جامعت نہ اوستوستے امی ابن خلف آواز گئی چی یو ڈل تکرزانا راشے داشنی چکی واخلیں لخت واخلیں د بلال سرمن پد لخت وحلو کی گزار کے حضرت بلال لوڑ زورندے پا خدای قسم دی کمیس دینا اغرزے دا امی ابن خلف حکم کو چی بلال باندی زوانان دم دم راشی دا بیشمار لخت دی دا غٹوالا لخت دی خندو خار دے پا لختو کے دا بلال بدن باندے یو سو زوانان پا دے لختو شورو واچوے چی وینت نلان دے اوزی سرملت نگزارشی حضرت بلال الٹا زوران دے او دا بدن نے جامع لاند دی یو لنگے پا بدن دے شام مبارک برمند دا او زوانان راغلل لس زوانان رازی او پا بلال دا تورو پا بلال دا چکو دا زنزرونو دا غشو دا نیزو گزارو نکی او بلال مظلوم ورطورلان لدے یورت بلال یا پلم دو بدن باندے واغستا پا اور دا پاسا پا سروٹ کو دا پاسا واچو دا بلال نبی نروانوا دا بلال بدن نا چکل بی نلارا پاگے سرس کرو باندے پریوتا حتیٰ کہ دا بلال پوینو باندے انگار منشو دا بلال پوینو باندے اور منشو دا بلال دا بدننا لوخڑا خیجی آگے قبول دا خدا اللہ دا دن نہ واپس کی گی ایمان چالا نور کئی زکا پر رسول اللہ باندے میل دے اور رب کریم ویچی و بلالا تاچ در رسول اللہ علیہ السلام بھی نواغستا نو پدے باندتا خبردار اوسا چزم کا بتاثر من کئی آسمان بتاثر من کئی نور بتاثر من کئی قمر بتاثر من کئی زکچ اللہ پتا مین دے اللہ تاثر من کئی سوک چ در رسول اللہ سرا منو محبت کئی الفت ورسر کئی اغسر اللہ من کئی بلکہ تمام کائنات ورسرا زمک آسمان ورسر من کئی جنو بشر انسان ورسر من کئی یا اللہ مونگم پدوارو جانو سردار باندے میل کا زمونگم ورسر من پیدا کا رنگے تک تو روزیل دے شنڈے اچھ دے او جب ایتتا صدیق اکبر سر ولار دے چی حضور دربار کیوں لیدا ابو بکر آواز کئی چی یا رسول اللہ سلام علیک رسول اللہ علیہ السلام ورت یا ابا بکر دا خوا کے در سر سوک دے دا بدن خودیر کمزور ہے دے پا بدن زخمون دی شنڈی اچ دی سترگی ور پروت دی وابو بکر دا دے سوک را وستا دا دے دا کمزین غلام را روان کا دا خودیر کمزور ہے او بے وسو بے طاقت دے پا دبان دے سکے دا دوارو جانو سردار تا ابو بکر مخکشو ابو بکر تو یا رسول اللہ زما پلارا مورتانا قربان شاہ بدن میں درن قربان شاہ دد بلال نم دے داد حبش یو حبش غلام دے بلال نام دا داد امی ابن خلف غلام دے داغ بندیو خو پتا باند مین دے تاثر امین دا پتا ایمان روڑ دے پتا باندے عشق دے پتا سر محبت دے آگ محبت دو وجنا دے با امی ابن خلف واغستا پا گرمش
शुगु के बैराख का गट बेवर ने पसीना के खौदे माशुमान बेवर पसे कल ननु में अपने खलब बिलाल द पास गटे खेवे चिज पे बांध रालमा द बिलाल आवाज दाओ चे अल्लाहु अहद जपे मयन शुमा बिलाल पर रसूलुल्लाह मयन ने बिलाल लांदे न आवाज कही चे आमनतु बिरब्बिल आलमीन व बि मुहम्मदुर रसूलुल्लाह जमा ईमान पर रब्बिल आलमीन औ ईमान में पर रसूलुल्लाह ए हबीबा सदीक पर सरत उम्र दौलत हो चे बिलाल में दम इब्न खलफ नवागस्ता औस्ता दरबार त मेरा आवाज उस द बिलाल मिनदा औस्ता मिनदा द बिलाल च संग खोखई दे मस्ताद चमन बुलबुल औस्ताद चमन तू तिकड़ो या रसूल अल्लाह पखपल दरबार के बिलाल जान ल मंजूर का हजरत बिलाल द द्वार जानू सरदार पखपो के प्रेवता पचुक चुक जानी या रसूल अल्लाह जमाद वहलो द तकलीफुन समर मात मिलाओ शवा औ अगदादा चेजस्ता दरबार के खिदमत ला द गुलाम पर हसीयत द खुदाम पर हसीयत रात लिल मा गुस्तल खुया अल्लाह शुक्र दे चेता द खपल हबीब लमन लरा वास्तमा द्वारू जानू सरदार नास दगद जिब्रील अमीन रा गए वर्तव या रसूल अल्लाह तब हिजरत गए बिलाल बदर सरई सिद्दीक अकबर बदर सरई उस्मान बदर सरई हजरत अली बदर सरई मरगरी बदर सरई चकल मस्जिद नबवी जोड़ के नो द बिलाल पर आवाज प इश्की आवाज द मोहब्बत आवाज बांधे अल्लाह मयन ले बिलाल बता सरई औस्ताद इबादत द पार बखल को तैलान कई सवक्त मस्जिद नबवी त रसूलुल्लाह अलैहि सलाम रा गए नो रसूल मकबूल तैयार को वे या रसूल अल्लाह उम्मी इब्न खलफ ऐलान कर दे चे जंग बदर लवर जमा पर रसूलुल्लाह अलैहि सलाम बा द तुरु गुजार को मा जंग बदर तमे प्रेदा कस्ता इजाजवी उम्मी इब्न खलफ जमा मालिको प मैं जुल्म न कर दी प मैं जबर कर दे सतमे कर दे या रसूल अल्लाह का कला द जंग बदर मुकरा अगला उम्मी इब्न खलफ रा गए नुमावर प्रेदा चुम्मी इब्न खलफ दरल मुर्दार कमा सवक्त द जंग बदर ऐलान शो रसूलुल्लाह अलैहि सलाम मैदान तलाड़ा बिलाल पमंडा वर गए वर्तवैया रसूल अल्लाह अगद काफिरानु के उम्मी इब्न खलफ वलाद है तुरे पलास के दा नेज़े पलास के दा कस्ता इजाजवी चे सरद तुरो नेज़े पे बांधे वर्षमा या बमा शहीद की या बदुम्मी इब्न खलफना सौबा समा औ पदी तुरबे मुर्दार कमा बिलाल तो रसूलुल्लाह अलैहि सलाम फरमाए कि वह बिलाल वर्षा फजलत अरमानी और सर पूरा का उम्मी इब्न खलफ बांधे वर गए आवाज कही बिलाल कि अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर बिलाल वर मंडके उम्मी इब्न खलफ गुजारो को यौला से तिपरे को चबल गुजारे को मलेवर लमा तका उम्मी इब्न खलफ बांधे द तुरु यौलस गुजारनो को आंतर दे पोरे चे पज्म कहरा गुजार को ननवर तो बिलाल पसीना नाज दे बिलाल वर्तो हुआ बदबख्ता ज़अग़ बिलाल चिताबा दमके पगर मुशुगु के राह कमा पकाणु के राह कमा जमा पसीना दे गट लगो लेवा नन अग़ बिलाल ले चे बदबख्ता पसीना नाज दे वर्तो हुआ बिलाला सिनेना में पासा
बदन में बेकार दे विना तिलाड़ उतला व बिलाला जमाद मरे न तुरु चतका कस जोड़ शुमा न ब्या बदा से जुल्म न कोमा बिलाल वर्ता आवाज कई चसंग मादर तो फरियाद कहो जद न प्रे खौदम खुद यो अल्लाह चिद कम अल्लाह माए करार कहो पकम अल्लाह मायनुमा न द अग परवरदिगार नसरत औ इमदाद मा सरो ताने इखलास कमा हुआ बदबख्त नल दिमाना बेद अल्लाह न बरसो खलासूल निशी औ द अल्लाह द हबीबुकुम दे च उम्मी इब्न खलफ मुर्दार का तुरे वाला पमरे बांध के खौदा बिलाल पे खपल यखलो बड़ा से पे सोर को औदतने ने सर जुदा को उम्मी इब्न खलफ मुर्दार को मंड मंड रसूलुल्लाह अलैहि सलाम लड़ा गए वे या रसूल अल्लाह उम्मी इब्न खलफ खुद वहलमा तजनउलमा तकलीफ रखो उम्मी इब्न खलफ ना बदबख्त न में सर गुदार को औ पतुर बांध में मुर्दार करो सवख्त द्वारू जानू सरदार मस्जिद नबवी तरा गए मस्जिद नबवी के द मुअज्जिनीन खबर हुआ जिब्रील अमीन रा गए हुजूर तो या रसूल अल्लाह अस्सलामु अलैक सलाम नबद अर्जा दे कि अल्लाह फरमाई बिलाल पता मयन ले जप बिलाल मयन यमा द बिलाल पावास मयन यमा द चिबलान दे दो मी इब्न खलफ ना गटो द शुगुना जंजीरुन वहलु के अल्लाह अकबर हुए माले मजरा कोला मातल इज्जत हसने दो नन बद अल्लाह अकबर औ द अशहदु अल्लाह औ द अशहदु अन्न मुहम्मदुर रसूल ऐलान आजान दाद बिलाल पखलो मालता अर्श राजी व हबीब अल्लाह फरमाई चिप बिलाल बांधे आजानों का दे बस्ताद जुमात मुअज्जिन हुई देबा द अल्लाह दरबार के द क़यामत पौरस बांधे लुए उचत सटवलाड़ी द तमाम सहाबों न बलुड़वी जकच दे बस्ता मुअज्जिन हुई अल्लाह द दुपावाज मयन ले हजरत बिलाल दे विच पासा मसने तवर्षा आजान उम्मत सर डेरो कच्चा बवर्त तकलीफ और रसो रसूलुल्लाह अलैहि सलाम बवर्त दुआगाने को अजीजानो दे अखलाक व चर्चा फअर्शो फपर्श बांधे ख्वारश होला दे अखलाक व आवाज समो गर आओ शजरो समर्थ और सैदो आन तर दे पोरे चिद उम्मी इब्न खलफ यो गुलामो चिदाग हजरत बिलाल रज़ी अल्लाह तआला अन्हो नुमो द कलिमे आवाज़ो द रसूलुल्लाह अलैहि सलातो व सलाम मोहब्बत द बिलाल ज़ड़तम और सैद बिलाल पदवाड़ो जहानो सरदार मयन शो औ ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह दे इकरार और कलिमे बयान कर वलाड़ बो यो अल्लाह तब पसजदा प्रोतो तरदा से हद पोरे चदा अगे ला इलाहा इल्लल्लाह पजले के चिकम अमीन वागा बाहर ता खारज तराल उम्मी इब्न खलफ त चौवी चतद पैगंबर अलैहि सलाम दुश्मन गे आओ स्ता गुलाम प अग मयन दो ईमान पे रो न बिलाल रोगस्तो औरतवे चत्त सभा गुलामे द रसूलुल्लाह अलैहि सलाम द दीन न बवोड़े गनीनो दा से सजा बदर कमा चदा ब तमामी दुनिया द पारा द इबरत नमूनवी बिलाल वर्तवे खुदा कसम ने कम कलिमा च जमाज़ तरसे दलेदा कम इश्क व मोहब्बत द्वारो जानो द सरदार च जमा पजल के दे वल्ला जमा उम्मी इब्न खलफ मालिका का जमा बदल तिकी तिकी के पौरे उसे दे आओ ब्याये री के हो अल्लाह कबद रसूलुल्लाह द दीन नवारमा सोख से द्वारो जानो द सरदार
दगे आशिक ईमान रोड़ो नु शार आम के बल गयाओ चज़ पर रसूलुल्लाह मयन यमा द रसूलुल्लाह फला मयन यमा यो अल्लाह मनम क़यामत और दोज़ख मनम फरिश्तों किताबु न मनम ज़द अल्लाह पर रसूल ईमान रोड़मा कज़मा बदन वाले औदा पछाड़ बाले पतुरु बांध क़ीम क़ीमशी ग़शी पूर रा पूर उजी दमकी पुकुसू के मेरा कागी खु अल्लाह का बद रहमतल लिल आलमीन नवारमा दगज़े की उम्मी इब्न खलफ वलार दे दमके खल्क पे गौर वर्को दमके सरदार आ गए वर्ते पे गौर वर्को चत सिंगद द्वारो जानो द सरदार दुश्मन है स्ता गुलाम दाग कलिमोई उम्मी इब्न खलफ वर्त गुस्सको बिलाल रो गुस्तो वर्ते भी वो बिलाल वाया तज़मा गुलामे ज़मा खबर बमने ज़मा हुक्म बमने कबा दिगर खबर शुमा चता द पैगंबर दिन मनो दे दाग कलिमा दे मनो दे दा अगसर मीन के बखा मगजंजिर न उगोरा पदे बदे उतड़मा औ पखुदे कसम ने दालकानो जरगी बदर पसे कमा पकाणो बदे उली औ खौर के बदे लुगड़ोमा दमके पगर्म शुग बदरा का गमा हजरत बिलाल वर्तवे चिकत जमा मालिके जबदर ल खिदमत को मां जमा मजाजी मालिके बाजार न बसौदार और मां गट बरा चलो जमा द बदन सरद कार दे जमा दजलो ईमान बांधे स्ता गलबा निश्तरे स्ता हुक्म निश्तरे जबस्ता खिदमत को मां नूर बद जियाफत को मां मेहनत बको मां खुआ उम्मी अपने खलफा माद रसूलुल्लाह अलैहि सलाम न मन को नशे उम्मी अपने खलफ आवाज कुछ वक़ौ मराश है दा बिलाल पतो दूश गो कुसो के पियब लख पे के श्लेदल जामे वर्तवर वागुंदवे पकाणवे उले आओ दमा शुमानो दला सुनो प्रकार मोर पसीवे ज़गोर मां चिदे द रसूलुल्लाह मिनो मोहब्बत प्रीदियो कना कचरे पदे टोको नशलो पकाणो गुजारुनो नशलो पदे दुम्र तकलीफुनो पखौर बारुनो बांधो नशलो नो बिया बदवे सजावर को मां बिलाल वांदे दे दकली मां शुमान वर पसीदी हजरत बिलाल वर्तावाज कही चिवा उम्मी इब्न खलफा जबस्ता और तकलीफ बर्दाश्त कमा खु अल्लाह कबा द ईमान नरो गर्दान शमा द रसूलुल्लाह मिन बक़ियामत पोरम प्रेन दमा वा उम्मी इब्न खलफा द द्वार द जहान द सरदार दुम्र मजेदार मोहब्बत दे कतमा पवड़ो पकाणू ले वल्लाह कपे पोए गमा पमा बांधे डेरान गुजारे वल्लाह कपे पोए गमा या माशुमान रापोर टोक कई लासुन रापोर प्रकई वल्लाह कपे पोए गमा द जानल पमिन के दास गर्क शवे मां सिद दुनिया पर तकलीफ में परवाह निश्ता वल्लाह कबत नवाड़ बिलाल उड़वान दिखा माशुमान वर पसीदी जालिमान वर पसीदी बदकारान वर पसी मुनाफिकान वर पसी बिलाल दखौर बारान जोड़ को बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु पखौर के लांद गिर दे गिरे पखौर बांध ककड़दा बदन स्तरगु के खौरी दी पजामो के खौरे ननस दे वखौमा जुखु गद्दार और सियाकार ने मां सिर्फ द्वाड़ू जानू सरदार बांधे मयन मां चदकानो गुजारू नो इलानु मियत ने खलप उकड़ लो बिलाल लांद दे औ माशुमान वर बांध दी दकानो बहरान पे शोरो दे
हजरत बिलाल ता यो बुढ़े प मंडा मंडा रागला वर्तवे व बिलाला अल्लाह द पारका ददे माशुमानु द वहलुना द उम्मी इब्न खलब द वहलुना जान बजका स्ताकम ईमान दे दा पजड़ के पट ओसाता द ला इलाहा इल्लल्लाह इकरार दा पजब जहार के मकवा द गमीना पजड़ के ओसाता चेदाद उम्मी इब्न खलब द माशुमानु द मके द जुल्म द सितम न पे बचे बिलाल वर्ता लाल देना आवाज कई वर्ता वही हुआ बीबी दा पकान गुजारू न वहल दी दा तंगउल दी दा जख्मू न जमा वहल दी दे मिसाल दास दे लक यो सड़ी दुनिया के जान लकंडू लखली मंगे द कुलाल नाखली यो यो लूखी द कुलाल नाखली अगा इंसान मालिक लग्या दे खरीदार लग्या दे अगा लूखी टंगई चिदा जोड़ दे कना वह बीबी कजूरवी मालिक वाली खरीदार वाखली कोरते यौसी औ द कोर प चमन के दाखिल की द कोर प अलाक के दाखिल की कदा गालो खे कंगार न कई दे मातवी नु वापसी गुजार की वहां बेदा वहल दी दामा टंगई जमा ईमान अल्लाह तासो तखई जमा शान अल्लाह तासो तखई का जमा ईमान कोटवी द रसूलुल्लाह प चमन के बा दाखिल नशमा वहां दाख वहल दी दा जमा कतलो टंगउल दी प्रेदच जमा द ईमान आवाज नन अहले मकान अहले यसरब औ तमाम दुनिया गुरी वहां बे पुख्दा कसम ने पदे वालो बांधे खफने मां बुढ़ाए ते न वापस लानो पस्तुर गुबाने उसकी माती दी औ द बिलाल द पासा ब्या दुबारा द कानो अंबार जोड़ो सोख बिलाल पकाड़ो बांधे जख्मी शुलो औलांदी तीवी निरवान शे नो बिलाल बेहोश शो बदन ने सागाड़ा सुरगुने नजर वालवता पखबे कसम दे हाग बिलाल चिद बदन खपूना साजुदा शुला नो लांदी बेहोश रा गुजार शो बिलाल लांदी प्रोते उम्मी इब्न खलब बदबख्त आ गए यौलू या गटे रवागस्तला औ द बिलाल पखलौस ने के खौदा वर्तवे व बदबख्ता दा कलिमा मवाया दा अल्लाह द वहदानियत इकरार मकवा जबद आगे पूरे वहमा आगे पूरे बदे तजनुमा आगे पूरे बदे जैरुमा ची यादर न सौखी जी औ याद मुहम्मद रसूलुल्लाह द दिन वापस है दा अल्लाह पर तौहीद बांधे इकरार प्रे दे या वफात से जमा पर जुल्म के मुर्शे औ याद ईमानना इनकार क्यों जमा द कुफर दिल तराश है हजरत बिलाल आवाज कही वो परवरदिगारा जचद पजान बांधे मयल कमा नो दा बुजेल जालिम दा बिलहब जालिम दा उद्वा द शैब जालिम दा उम्मी इब्न खलब पशान जालिमानो जुल्मता राला तौफीक राका राला ताकत राका या अल्लाह शद दे तकलीफ जमा प बदन तीरीगी खुद उस्ताद मिन नवा नौरमा या अल्लाह दग ताकत राका उम्मी इब्न खलब पसीना बांधे घटके खौदा लांदे पतो दोष गुप्रोते उम्मी इब्न खलब वरला पखल गुजार वर कई पशुंड वर ललत वर कई छि व बदबख्त द रसूलुल्लाह द कलिमे ओ द शहादत द अल्लाह न रुस्तशा द अल्लाह द दिन न इनकार का बिलाल बखपलुविनो के रंग दे
गरीब पखारों के प्रोते ना करारो बेवसा बेबस दे उम्मी इब्न खलफ पोत जंजीर नवाचोल औनने पुकुसो दमके के रखा गयो खल्क तवैराश है चे बिलाल जमाद दिन नौ गए रसूलुल्लाह दिने कबूल को दाला आईने कबूल को नुराश उगोरे नंद बिलाल गोखे द बदन सरमन दमके पलारो पकुसो शुगु के प्रतदा द बदन विने पलारो की तकसीम शे हजरत बिलाल तद चार चापेर न खलक जाड़ी चे वह बिलाल करार शाह खु बिलाल आवाज कही अल्लाहु अहद अल्लाहु अहद अल्लाह यौदे ज़दा अल्लाह दे वाली करार को माँ ज़लात न मनम और ज़ात न मनम यऊक़ यऊस न मनम नूर खुदायानो न में तो बदा कज़माई मान दे नो पयो अहद बांध दे फलम यलिद बांध दे फलम यूलद बांध दे परवरदिगार आलमा द बिलाल रज़ी अल्लाह अन्हु पबदल तकलीफ न तेरीगी या अल्लाह तेद कुदरत पर तमाशे खुदाया द बिलाल गुंदी मान नन अर मुसलमान तवरका चस्ता प दिल बांध मयनवी स्ता प दिल बांध कुर्बान शी हजरत बिलाल पर कोरा को पल कोटे लबोत लोग कोट के वागस्ता औ पजंजीर ने उतड़ा नवरला खुराक वर कई नवरला स्काक वर कई यो तरफ त बिलाल उगे दे बलडाडे तत गे दे खुपस बिरगियो बिनाड़ के बिलाल आवाज कई che Allahu ahad Allahu ahad Allah yaude Allah yaude zadayo Allah dayo wali iqrar ko ma बिलाल वागस्ता औखल के दस्तन पूरे पस जंजीरुन बांध उतड़ा उम्मी इब्न खलब चरा वापस शो जालिमान वर्त हुए चे क़िबले ते मगदे असे न चरत मुंजुन की औ अल्लाह तसजदों लगई उम्मी इब्न खलब पासा द बिलाल मख क़बले नवाड़वा हजरत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु पसरा गए क़िबले ने वरलमख उगर दो नूर खाते वरलमख करो व बिलाल वर्तवई दास वजदा वे बिलाल आसना कस्ता क़बले तमुखवी नु क़बले तदमख वाली पवजा आसना अल्लाह तसजदों न लगे दिल में दर लमख नूर खाते तरफ तवाड़ा बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु पजंजीरुन के गिर दे चकल जान लशो नुसूर करे बदन के अगजंजीरुन नवतल सिखुन नवतल कुंडे नवते खुद बिलाल मख क़बले तनशो बिलाल पस्तरगू के मात शवे वे व परवरदिगार आलमा मुंजी उस्ता बेहतरीन इबादत है मां सजदे तन प्रीदी मां क़िबले तन प्रीदी सजदा गा इबादत गा तमिन प्रीदी ख्वाए परवरदिगारा जुख पसंजीरुन तड़ले मौजूर को मां या अल्लाह स्ता क़िबले तमख को मां परवरदिगार आलमा तमा गोरे च द बिलाल मखमर खातत दे ज़माउन द गवसो परवरदिगार आलमा ज़स्तादल वे वाली करार को मां बिलाल पसंजीरुन के तड़ले दे नर खातत मख दे च ढेर जोरे को द बिलाल बदन नवी रवान शवे अगजंजीरुन के बिलाल सुन पोर तकई आवाज कही चे अल्लाहु अकबर न्यते उतड़ सुब्हानक अल्लाहुम्मा रुकू कैदे लजी पसजदा वर टिटीगी परवरदिगार आलम बिलाल गोरे चे सजदा लगूल निशी क़िबले तमखूल निशी द बिलाल दुम्र वक्त है या अल्लाह दुम्र वस्त है दुम्र ताकत दे चे जंजीर ने बदन के लाड़ल विने रवान शवे खुया अल्लाह स्ता तसजदा लगई या अल्लाह दा सजदे द बिलाल मंजूर का
बरन परवरदिगार आलम तमाम कायनात का ऐलान कई, फरिश्तों का ऐलान कई, चुआए जमा मलेको द आसमान मखलूका राशे जमा प दिन मयन उगोरे बिलाल त उगोरे चे पसंजिरुन तड़ल रे बिया माता सजदा लगई खो सजदा लगूले निशी दा यवा सजदा द बिलाल अगर कज़म के लला नड़ला खुमात पडेर से बांधे मंजूर अदा व बिलाला कस्ता द बदन वी नज़म के ललाड़शी औ पकम अज़म कभी न प्रूजे दाबद तमाम उम्मत द गुना पावस के अल्लाह वाली द बिलाल द बदन विना दा अल्लाह